सुंदर असे विचार सेवाभाया संत महात्मा समजाय। एक एक वाते अनुभवेर छ। वा वा। आणि एक विचारेर मंथन छ। हा। शब्द हमारे हम शब्द के, शब्द ही ले ये परख। जो तू चाहे मुक्ति को, अब मत जाए सरक। अब मत जाए सरक। वा। संत के लागे। हा। शब्द परख करो। वा। आणि शब्द हाईच, जेन हम मंत्र काचा, ओच देव छ। बरोबर। रामेर माई पावर कोनी र? हा, पावर, नामेम पावर र महाराज। पण नामेर माई, ओ शब्देर माई पावर र। राम। हा। नाम। वा वा। पायो जी मैं राम रतन धन पायो। नाम रतन धन पायो। वा। नाम। नाम रतन धन पायो। नाम म्हणजे शब्द। आणि अशा प्रकारे रो, हे शब्देती मनक्यारो उद्धार होच। वा। बस हम जे मंत्र बोलाचा, मंत्रेर माई ओरो परिणाम काय आहे समाजेत? चुकीर बोलाचा हा। हा। ओ आंगडी बोलावे तैसे चालावे, त्यांचे वंदावे यज्ञ करते ते का काय यज्ञ? हा। यज्ञ मंत्र बोलते ते नाही। हा। तो मंत्र बोलो का तो बरोबर उच्चार करतो। हम उच्चार बरोबर आहे नाही। नामेती यज्ञ पेर जाव कच महाराज। छनी। कतरा तरी बामण आयो तो कच आता, चंडी यज्ञ लगाय ते पौरागड्यानं। तो आता चार हाटे छ, ओर माई एक पाचवी बी हाट आवगी छ आता। चाले तो अब तमार रातभर हाट महाराज। सुंदर ये चारी हाटे कंती जे जे तमने ले जको लो, संयोजक भी बडे आनंदेती संयोजन करायचं। वा। सारे विचारेर मंथन छ एक एक शब्द। आणि जर दुसरे महाराजेन प्रश्न न आयो, हा, तो जे प्रश्न नाक्यावाळो महाराज छ, वो व्यवस्थित हाळीस वो पूर्ण व्यवस्थित जतरा प्रश्न नाकमेलो तो उत्तरे समाजेन केलो। जना कळीये समाजेन। आणि मार विनंती छ धनु महाराजेन। पहिले राउंडेर माई काही प्रश्न नाकमेले ते, दुसरे राउंडेर महाराज के कोनी, दुसरे राउंडेर जेवे स्टेज चढो छो, वो प्रत्येक प्रश्नेर व्यवस्थित उत्तर हे समाजेन केलो। हाई सेन विनंती छ। नाही तो जर तमनून ना आतो तो विनाकारण प्रश्न नाको मत। बरोबर छे नी, ज्यादा हो तो। मनक्या जलम मळोच, असो यातो कर दोनी। कर दोनी। यातो, यातो कर दोनी। मनक्या जलम मळोच। जय हो। हो, हो, हो। मनक्या जलम मळोच। वा वा। असो याचो कर जोनी। सुधो सुधो मर दोनी। भजन करणं सोपी वात छेनी। वा। येते पाहिजे जातीचे येड्या गबाळाचे काम नव्हे. सोपा तेज छेनी महाराज। जना तम के लागे। जगाला दावी ज्ञान, आपण कोरडे पाषाण। आदो घडिया। हा। कराई। छळकेनी। आधा छलकत है। हा, भरावो छलकत नाही। भरा छलकत है, आधा कभी छलकत नहीं। हा। छनी? आदो छळकच महाराज, बरोबर आहे। अच्छा, अच्छा, हा, राईट। हा। ठालो पोता कराई सरळ उभो रे। वा, वा। ठालो पोता सरळ उभो रे येनी। सरळ उभो रे। आणि जवळपास आपण बंजारा समाजेर महाराज ठाले छ। हा, जवळपास आहे ना। एनु भजन देखो तम। हा। पेले ती मुकाबला देखो तम। वा। फार थोडी वाते मुकाबला। हा म्हणे, हा। आणि ओपरस जे पेट भरले। वचका जास्त, ज्ञान कमी। आणि तम बी वसेच। खोलन लेलो नाही, म्हणून होटो कशाने जायचो तो? हा। आता कोणसो कुवारी आणि कोणसो बापी सब क्लिअर हे जायचे. हा भाई, हा भाई। दुसरी वेळेस धनु महाराज आये देखा काई कसं कुणसं लावच। हा। ही वात मत वेरच। वा। हम काई वरून मोकळो छोड दाचा। हा। आणि जेती पच वो मुकाबला चालूच करू करच। स्वतःरी खबर स्वतः कळे। कर्नाटकेन जर भजनेन गेलो तो कसं, चल, चल, ते जे पण बस, बस पकडून फेक बाजून। हा। अतरा आगाव लोक छ। वा। मतीवर वातेच। अतरा ज्ञानी पंडित समोर बेटेच, कधीतरी उद्धार व्हायचे आहे। बरोबर। हम कोनी करे मुकाबला मत करो। हा। मुकाबला करे काही येच वातीच काही बापू। हा, हा। मुकाबला करे शिक्षण छ, शिक्षण मुकाबला करो। हा भाई। सांस्कृतिक मुकाबला करो। वा। समाज प्रबोधन याडी भेनेर विषय सामार ओपर मुकाबला करो। बरोबर। समाज आज हमने आरक्षण मळरो कोनी। हा। ओनकू काही करताय, ओपर मुकाबला करो। का करताय नी? घणी वातेच करे सरीकी। पण ई भेजो चालेनी, भेजो। चाले। मत करे। हातेती पाप। ए बाबा। यमेर पच खाई सलात। राजा चले गे। ए बोल बोल। रंक चले गे। आहा। विचार कर कुण रे गे आत। विचार कर कुण रे गे आत। विचार कर कुण रे गे आत। अब तरी वात टळनी। तमन मिक्सर चलाता है नी? वो ढोलकीर आवाज डीजे नहीं निकल। डीजे। हा। वजायवाळा सुद्धा घणा एक्सपर्ट लागच। बोलेवाळा बी। तर मात्रा महाराज बोलावचो तो sound system B powerful लागच। अब वो डीजेर माईकू तम आवाज जुगू घुमेंचे। कारण की आज अतरा समाज हमार बेटोच। आणि असो पॉवरफुल आणि मंजूळ आवाज आणि एकदम मिठो। हमनून बी मजा वाटते बोले टाइम। हा। हा। आणि करण केले हा। वा, वा। भावने काय हरकत नाही, सुंदर सब जबरदस्त मशीन वगैरे मोठी लामेले सारी। नंबर 1 छ महाराज। तरी आजी कधी काही कमी लोक भरण काढो। हा। कारण का की हे लोक अतरा विद्वान छ आणि अतरा भारी श्रोते मंडळी छ, म्हणून सांभळून आचू देऊ लागेल काका। हा, निंदे बुडा बुडान बेटेच काहीतरी पदरेम प्लेन आहे महाराज। चढा मत रे। कपाळेन आटी। ए बाबा। काई लायो तो काई वेगी तोटी। काई लायो तो काई वेगी तोटी। काई लायो तो काई वेगी तोटी। सुकेती कोरे। बोल, बोल। घणकी बाटी। बाबा। दुसरेरे जीवनेमा मत याड काटी। दुसरेरे जीवनेमा मत याड काटी। दुसरेरे जीवनेमा मत याड काटी। कहावर म करेनी। हो, हो, हो। मन करा रे प्रसन्न. वा। सर्व सिद्धीचे कारण. हा। आज हमार मन प्रसन्न छेनी। हा, मन हमारो जागेप छेनी महाराज। अतरा महाराज बोलेवाळ रे तो मन प्रसन्न कोरी। आहा। ई काही बोलच। ऊ काही बोलच। ऊ करा हेट बेसच। हा, दुसरो करा उठच। दुसरो काही बोलच, एवढी हमार लक्ष लाग जावस। हाव। तो ये पद्धतीने हमार एक कला हेरो छ भजनेर माई महाराज। वा, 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 बरोबर छ नी। कोरी कोरी कीर्तन 2 तासेरो, प्रवचन 1 तासेरो। हा। हमारो पपोळी फाटेस्तानी चालूच छ। कोनी, हमारो समाज विद्वान छ। हावनी। वतरा सामळ छ। वा। वतरा रसिकता हमार माई छ। हा, परिवर्तन वेन चायनी महाराज पछ। पण येर माईती साध्य काई वेन? खरे कामे सामू कमी छां, खोटे सामू जास्त छा। पण कालेन गरज वेत्ती मुंबईन जायेर मोर्चा काढेर तुम तमाम हानू लोक देखन हैरानी वेर येत्ती। हा। ऊ गरज हेत्ती हमार जास्त। जको? वत कमी ना त जास्त हम। मुकाल बराम। हा, रोडेप उतरेन चाय बापू, जना कतीतरी समाजेरो विकास विये। एक एक कार्यक्रम यात्री पब्लिक छ। हा। जत समाजेर आवडा मोठो प्रश्न छ। वा। वत हमार समाज एक हेरो कोनी। बस मन काई करो, सारी भारतीय महाराज बलातानी दिल्लीन मुकाबला भरायन चाहिए। वत मुकाबला। वोर निमित्त तरी से लोक जग, सारी भारतीय गोरमाटी वत जमाया जाय आणि आपण आरक्षणेर तरी प्रश्न मिट जाय। वत जान तम भमळायन चाय तम महाराज लोक खरो। अच्छा। वत एखादी मरगे तो काहीतरी कतीतरी आरक्षण मळिये। खरं आता मरेपेक्षा। करण केले काका। हा। बला मत रे संबंधा। ओळखा रे काळे धंदा। जसो करीस, वसो भरीस। आचे आचे करजो नीर। जसो करीस वसो मळानी। रावणेन मारेवाळो पापी। हा। रावणेन कोण मारो? राम। राम मारो महाराज। हा। तो रावणेन मारेवाळो पापी। पापी। हाव। नवीनच सांभळेन मळो छ आज मन महाराज। आणि 13 जणा। पण ओरो कर्म वोन मारो। केरो? रावणेरो कर्म। कर्म खोटे किदो करन मारो। काही लोक रावणेन आचो मानच। जैसे कर्म केले तैसे भोगाले। श्रीलंका वाळ रावणेन पुजरेच। हा। हम रामेन पुजरेचा। वा। मुसलमान डुकरे म्हणून पुजरे। हा। हम गावडीन पुजरे। हाव। हा। कोई हादीन पुजरे, जीवते जनावरेन माररे। कोई मच्छर मरे देरे कोनी। वा। जैन समाजेर लोक मच्छर मरे देनी। हावनी। वो वगाडेरच। हा। एके जैनेन विचारे, भा, तारो ॲड्रेस काई छ? हा। जना वो के लागो, जेन ड्रेसच छेनी, ओर ॲड्रेस कतीती लाये के लागो। वा, वा, वा। पूर्ण वगाडे। हाव। ड्रेसच छेनी, ओन ॲड्रेस कतीती लायो? वो हेट जमी पर सोवच हाई म्हणून सतरंजी। देखो। आकाश उपरेर चादर छ। वा। आवडा मोठे तत्व जपन जगेवाळ लोक अतरा छाती फुगालेन हाबुक ठोकेनी। तमार तो झगला उपरेन कोट माईन बनेल। आजी उपरेन। तरी हमनून गारवा लागरोच। महाराज लोकून। अतराज कोनी? हा। वो दूध पियेनी। हाव र। ये पुरे महाराज दूध छोडेनी। हा, काजू लाग, येनून बदाम लाग। दूध का पियेनी वो? अरे कुणसीच गावडी। वा। कुणसीच भेसी छेळी। हा। हमार सारू दूध कोनी दिनी वो गावडी छेळी, ओर बेटबेटान दिनी। वा। केळडान जर दूध परायन छोडे, आणि ओर होटो खिचे तो केळडा कच, छोड। मन का पकडरो छी, म काई तारे याडीन पीरो छु काई? मारे याडीन पीरो। मारे याडीन पियन जारो छु। केळडा कच न तू। पण ये संत धनु महाराज सरी, हा। ये काई करच, केळडान होटो खिचच, ओरो दूध काढच आणि बाटी कमी पण दूध ज्यादा खपकावच। करन लाले भडक हेरे जोता। दुसरेती मुंडे माईर हाम खायवाळ, पियेवाळ, ढेरी बडायवाळ, दुसरेर पेट काटन। हा। हम कुणसी लेवलेन वागरे छा। 1000 रुपया सुद्धा कमी लोनी महाराज तम। हा। गरीबे तम काई सादा कररे छो काई? करताने। हा। वो मच्छर मरे देनी। वा। वो तत्व सांभाळ स्वतः। हा बरं। बोल बोले सोपे वाटे, हा बरं। करणी करे तो तीर कापे। बोलणो सोपो, उचलली जीभ लावली टाळक्याला। बोलणो सोपा छ। सौ बका एक लिका। कर्तव्य करो, आचरण सुधारो। वा, वा। तम काही चमत्कार करो। हा। हा, के नुसतं मुकाबला कर्या। दारू पितानी स्टेजे भजन मत बोलो, काई के तो मुंडा गंधारेच महाराज लोकूर। हा, सध्या। हाव। वास लेतो परोच काई? घण लोकुर वास आयो महाराज मन। अमरगडेम गे बापू, हम तो वत बरोबर। हाव। कोरी कोरेर माई हानू हेनी या। आहा। कोरी कोरेर माई ओ तपासन कीर्तनकार बलावच। हाव। हम फूल पितानी खेकड पकडेवाळ हरिभक्त पारायण। हरिभक्त, हा बाप। परम पूज्य गुरुवर्य पप गु। वा वा, एरो अर्थच कळो कोनी। हबप, भेसी चरायवाळेन हबप। हा, बुंबला खायवाळेन पप गु। वा। फोळ्या काही तो मार मंडा। कुकाई समाजेम परिवर्तन हुये। हमार सामे रे पुर्रे खेकडी माछरी पकडेवाळ, डुक्कर पकडेवाळ, पिन रोज बायलर काळी पिशवी लेन फरेवाळ, ओ से हरिभक्त पारायण। एक तो धणी बुटई काढो कोनी, हानूच भजन चालू कर दिनो स्टेजे उबरन। आता आपणे साम। आपणे सामू महाराज। आपणे सामोर तो वातच मत कर। आते राचेच महाराज। पण धन्यवाद दूचु म तम तरी हानू लकोनी जको। हावनी। यातेर पत्रिका मध्ये तो एकदम साधी साधी धोळ धोळ पत्रिका। हमार समाज रंगी बेरंगी रच खप्पी। हा, आवडी आवडी पत्रिका हरिभक्त पारायण रच सेवर माई। 15 ते 20। शेपीन पडेवाळ, बेंदाडेम पडेवाळ, भेसी भद्रू, अंगुठा बादर, एक शिक्षण पत्तो छेनी पण से हरिभक्त पारायण परम पूज्य गुरुवर्य। वा, वा। आता ती बदल वेन चाय। हावनी। करतानी हे बारीक लहानसा छिद्र बनवण्याचा हजार बुडू शकतो। वा। करतानी के सामू हम बारकी बारकी वाते सामू दुर्लक्ष कररेचा। हा, लोकोनी छोडे। अतराच कोनी, अतिथ्यांग तम जर आंग जाओ जरा। हावनी, हावनी। पत्रिका आपलं केरो, धन्नू महाराज। हा। ई विषय छ। वा। मिना भरो तयारी कर। ई तोन अभ्यासेन जमच काय तो आजो वाघ। हा। कुंभारी नेत्र ओडी पर बेटर। कतरा 8 क, तोन 15 दाचा, 20 दाचा, पण ये पूर्ण विषय तोन व्यवस्थित समजान केवा लागे। Explain is the हा। All word and paragraph. वा। पच कळत धनु महाराज। आणि नो रिपीट मुकाबला। हा। पुन्हा डबल ववा ते केर जेनी। कुंवारी बाप, कुंवारी बेटा, कुंवारी पेटा जांगे मग कत काय हे जको। करतानी भियाव, मनक्या जन्म मळोच, दुसऱ्यान येंडो कोनी बणावो आणि आपण स्वतः येंडे कोनी रेणो, येंडो कोनी रेणो। पाप म्हणजे काही? साधं सर्वसामान्य मनक्यान कळच। आता मनक्यावत्री परवर्ती छ। वा। जत्रा मनक्यावत्री परवर्ती छ। मनेर माई आव जको बोले काही हम। आहा। मन दिसाव जको म बोल दिनो, तोन वाटो रावण बला, ओन वाटो राम बला, ओन वाटो, तम बनेन, तम संतेर विचार मांडरे कोनी। तमार माई दम हो तो लाव करेन तो सोबत। हा। हमार ये मुकाबला केसे हमार कोर्टेम जा मेलेच बापू, और हम पोती पोत हमार दादी दादा भजन कर मेलेच। हावनी, हावनी। भजन बुडगो ये मुकाबलार पाई। हा, माता फोडी वेगी, टाळे ती। कोर्टेस्तानी केसेस गी हमारी ग्रंथ सोबत लेतानी। चल, हा, कतच? बाप कुवारो, याडी कुवारला चल। हा। हा, दूध का येते पण बाप दाखवण्याचं श्राद्ध कर, बस विषय संपगो। निस्ता हवा बुकी मारेवाळ जागे बंद पड जाओ, जागे बंद। देव देव कर देव कतराचा। देव तमारे माई जपरोचा। अरे देव देव कर देव कतराचा। देव तमारे माई जपरोचा। देव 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 कतराचा। देव तमारे माई जपरोचा। देव कतराचा। देव तमारे माई जपरोचा। देव देव कर देव कतराचा। देव तमारे माई जपरोचा। ए, जागो कर आपणे माईरो राम। ए, बोल, बोल। बलिदान वेगे तो कर रो आराम। अन काळे काम छोड काळ टपरोचा। हा, हा, हा। ए, जागो कर आपणे माईरो राम। बलिदान वेगे तो कर रो आराम। अन काळे काम छोड काळे टपरोचा। देव देव कर देव कतराचा। हो, हो। If wealth is lost, something is lost. But if health is lost, वा। Everything is lost. हा महाराज। जर शरीर, हा, हम भिकारी वेगे तो नुकसान छेनी। बरोबर नी महाराज। हम बाटी मांगन खारे तो नुकसान छेनी। हावा। पण जर हमारो शरीर रोगी हेगो, सेती मोटो भिकारी तू हेगो पछ। हमारो सब संपगो, सब सत्यानाश वेगो। ई शरीरेम रोग धरसगो की संपगो। आणि करतानी, हा। जरा हे शरीर उत्तम चांगले। वा। शरीर सुखाचे खोसले। वा। शरीर साध्य होय केले। हा। शरीर साधिले परब्रह्म। वा, वा, वा। से सुख भोगेर माध्यम शरीर छ। हा। आणि हे शरीर सुखी आणि समृद्ध रखाडे सारू बाटी खावाचा धन्नू महाराज। हा। तो हे बाटी खादे का तो पेलो कुणसो पदार्थ शरीरेम बळच, काई बळच वरो। हा। वर नंतर लोई कतरा दाडेम बळच। हा। वर नंतर बेडका कतरा दाडे माई बळच। हा। हाडका माईर चुंजीत कतरा दाडेम बळच। हा। वर नंतर शुक्र जंतु कतरा दाडेम बळच। हा। ई से ई बनक। ई मालम पाहिजे महाराज। दकावती वात। पुन्हा दकावती वात कच येना। दकावती, तम तो मोठे मोठे अध्यात्म आणि मोठे मोठे पंडित छो नी। हा बोले। तम तो केला की केनी जमेनी। हा। खरोज केनी जमेनी। हा। पेलो बाटी खादे को तो कतरा दाडेर माई वर पेलो पदार्थ शरीरेम काई होच। हा। और नंतर लोई कतरा दाडेम होच। हा। हाडका तयार कु होच। हा। हाडका माई चुंजी कु तयार होच। वा। आणि वर नंतर वो जे बालबच्चा तयार होयवाळो एक धातु छ। हाव, हाव। ओन शुक्र धातु कच। वा, वा, वा। उ कतरा दाडेर माई होच। हा। ये अब ये राउंडेर माई केदो, हम तमार टांग हेटे निकळ जावाचा, हमार भी सपारी तमनून देना काचा। देना काचा बापू। आणि, हो, तम ओरिजिनल महाराज, हाई हम जाहीर करना था, जाहीर। करे दादा। ए, वेळ संपली बया? हा, म्हणजे हे 20 मिनिटं नी, असो झटकी दे आणि चुटकी सरशी जारेचं देखरेच कामची, कारण का? भजन गाडी हेट सांभळेवाळे बी असे ओरिजिनल छ। हा। समुद्र सरीक। हा, आणि हम खाड्या रुंगळीचा बे ना, एवढी बी खळ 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 खळ। सपातन लेरेच बिचारे, काही तम बकरे तरी वो सपातन डायरेक्टर बडे आछे साहब, जरा हानू सांभाळन लो हमनून जरा। अतरा हमनून जको दी शाळा कवण लागच, ये से डंगरी शाळा वाळच। हा, हा। मन जको दी शाळा, एक सारे दाडो एक शेंबडी शाळा, हा। ही रातेर शाळा, मोठ शाळा। ही मोठ शाळाच महाराज। तो ओवडी 50% मारी ताकद चले जावच, 50% एवढी। ये 100% ताकते वाळच जेती मन थोडा माफ दीजो, कारण की 100% स्पेशल वेळ फक्त प्रबोधने सारू जेनून ये। दुसरं काहीच काम करेनी। तारलार घणो लोड छ महाराज। बोलो सेवालाल महाराज की जय। चलो महाराज।